हेलो नमस्कार। आप देखा तानी पावर भोजपुरिया चैनल। तो बता दी पावर स्टार पवन सिंह के दूसरा छठ सॉन्ग आ चुकल बा, जना एल्बम का नाम है छठी माई के आस। अगर इस सॉन्ग के सुने में तो फिर उहे अंदाज लौकी जौन 2006 में पावर स्टार पवन सिंह के छठ सॉन्ग आई रहे, जौन की आज तक ले ब्लॉकबस्टर चलता और हर साल के छठ पर्व पर पावर स्टार पवन सिंह के गाना सुने और देखे के मिलेला। तो पावर स्टार पवन सिंह के वही धुन में पावर स्टार पवन सिंह के एगो छठ सॉन्ग आइल बा, जना एल्बम का नाम है छठी माई के आस। अगर नहीं सुन ले तो वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा, जाके एक बार सॉन्ग सुनी और कमेंट कर बताई ई सॉन्ग ब्लॉकबस्टर बा, ये सुपर डुपर हिट बा कि का बा। कमेंट कर बताई और वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक हम दे देले बानी। और पावर स्टार पवन सिंह के साथ में जे फीमेल सिंगर जे बा उनकर एकदम नया बा और नया बाड़ी, और पहली बार पावर स्टार पवन सिंह के साथ में वो अपन अंदाज देले बाड़ी, जिनका नाम है पलक मंचहल जी के साथ में पावर स्टार पवन सिंह के जोड़ी एक बार फिर देखे के मिलल बा। आप सभी सॉन्ग के सुनी और कमेंट करके बताई सॉन्ग आप सभी के कैसन लागल। और छठ के सीजन में छठ के जौन पर्व बाटे हिंदू धर्म के सबसे बड़का, बिहार यूपी झारखंड के बड़का पर्व हटे, ए पे पावर स्टार पवन सिंह के जब तक ले गाना ना आवेला तब तक ले पर्व अधूरा अधूरा सा नजर आवेला। तो जाके सॉन्ग के सुनी और कमेंट करके बताई सॉन्ग कैसा लगला। और डीआरजे रिकॉर्ड पर ई रिलीज भइल बाटे, डीआरजे रिकॉर्ड सर्च कर भी सॉन्ग को सुन सकता नहीं तो वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा, ओकरा माध्यम से सॉन्ग के सुन सकता नहीं। पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो चैनल को सब्सक्राइब करी और वीडियो को दूर दूर तक शेयर कर दे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।